ए गुडे कथा जे बाबू अच्छा सोमवार दिन नहीं दे पारे बोलो नहीं दे पारे मंगलवार दिन दे नहीं पारे बोलो मंगलवार दिन भी नहीं दे पारे बुधवार दिन भी नहीं पारे गुरुवार दिन भी नहीं पारे शुक्रवार दिन भी नहीं पारे शनिवार दिन भी नहीं पारे रविवार दिन भी नहीं पारे अच्छा गुडे कथा अच्छा যদি नहीं दे पारले रविवार सोमवार मंगलवार बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार गुडे हप्ता बोले से काय दिनटा रहला रे बाबू अच्छे আর গোটে দিনতে বি আছে আর গোটে দিন সেদিনে যদি আসবো বলে তুমি যাহা মাগবো সেটা থিবা বলে আচ্ছা কাই দিনটা কত আগো আজি নুহে প্রীতি করা দিন গো হ্যাঁ আর আজি নুহে প্রীতি করা দিন মা কোলা কানু ব্রজ মোহন আর আজি নুহে প্রীতি করা দিন গো हाँ काय दिन है का पूजा कर सकी का कर सके से कथा टिके कह तार परे हम जानमु पसरा बोलो छ लाने वाला का काम कर हां पसरा बोलो छ टमाटर भी कुछ जना करला है सते के जाने पैन आबानो के टिके देखो इटा तो दोरो आगरु इटाने से तुम्हें जे राती आसी गल जना मोटर नहीं खींचलो से खायलाटा ए देखो तो आगो सोम परसी पूजा रे मंगला पूजा मोर मंगला पूजा हां बुधा बृहस्पति सुनो श्रीपति मोर सुनो श्रीपति बुधा बृहस्पति मोर सुनो श्रीपति मोर सुनो श्रीपति আর গুরুবার লক্ষ্মী জানো গো कोरा कर ब्रज আর আজি নুহে প্রীতি করা দিন তোলা কানু ব্রজ মোহন सोमवार दिन शिवंकर पूजा मंगलवार मंगलंकर पूजा बुधवार दिन बृहस्पतिंकर पूजा गुरुवार दिन लक्ष्मींकर पूजा तापरे आसी गला शुक्रवार आगो शुक्र संतोषी पूजा रे सोनी रे मोर सोनी मेला का सोनी रे मोर सोनी मेला हां केनता शनिवार में तो मेला कोई देबो बोला है मेला कोला बजा शास्त्र लाइसे मेला कर दो शनिश्चर मेला शनि पूजा हाँ शुक्रवार दिन संतोषी पूजा और शनिवार दिन शनि पूजा भगवान पूजा करबार तो मेला कर देबो तुमको लाज नहीं आगो शुक्र संतोषी पूजा रे शनि रे मोर शनि मेला का शनि रे मोर शनि मेला रविवार दानो दिन थोड़े पुनो रविवार दानो दिन थोड़े पुनो आ पूजा करो जी दानो हो कोला कानू ब्रज मोहन दिन प्रीति करा दिन मा हाला कानू ब्रज मोहन
বলিব মানি মতে মানিরে বলিব মানি মৃগসুর চন্দ্র ভরি মানরে বলিব মানি মতে মানরে বলিব মানি আর 7 বার করুছি বারণ গো কোলা কানু ব্রজ মোহন আর আজি নুহে প্রীতি করা দিন কোলা কানু ব্রজ মোহন সাত বার भी तो मना कोले 7 बारे मोर 7टा व्रत चलीछे मुई पूजा करूछे सोमवार दिन शिवंकर पूजा मंगलवार मंगलंकर पूजा बुधवार दिन बृहस्पतिंकर पूजा गुरुवार दिन लक्ष्मींकर पूजा अच्छा। शुक्रवार दिन संतोषी पूजा शनिवार दिन शनिश्चर मेला रविवार दिन त्रिनाथ मेला मोर 7टा बार के 7टा पूजा चलीछे मोर स्वामी चंद्रसेना से मोर समय भी नहीं न আর মু তুমको কানা के समय देमी যদি 7 बार ছাড়ি कर अलगा केन बार जदी अछि बोले से बारे आसबो बोले अच्छा जेनटा थिबा बोले खाना पीना करी कर जीवो सेटा देमी जे बाबू আর काय কর্মা जो 7 बार मना करे 12 मास मना करे सब मना करे बला काय कर्मा बियो ठीक सत्य कले याद माने बोलला म हनी कोई नहीं मौसी नहीं नहीं जे गोटे कथा रे बाबू ताने मां नहीं अच्छा जे बाबू हाँ जे गोटे कथा 12 मास कहरी अछु मनारे चंद्र बदना कपुरकु आसी अछि नंदर कन्हारे चंद्र बदना खावा पीवा के ते डाकी पर कला कला हेले नहीं दे तू तो टिकरी गुड़गुड़ा नहीं लागी जे बाबू आगो 12 मास कहरी ए पिला काना धरि जे बुझाले दर्शे के मतलब भूसी भूसा हिबा काहे दिन ना बन्ना मौसु बुझाले धरि के हां जनता झक झकी जो छे अंदा बुझाली केते बुझाले देखि आगो 12 मास कहरी अछु मनारे चंद्र बदना कपुरकु आसी अछि नंदर कन्हारे चंद्र बदना बाबू सही मास आसी जाई सिनार चंद्र बदना बरफ खावा तारा अरे पिला सुक्ति का चिटकुला हम पिला हंदरा ने से बरफ खाना हम है हला है हंदरा ने से आवर तो चितकिला काहे से तुमके पवित्र ही जीव 12 मास कहरी अछु मनारे चंद्र बदना बढ़े सखी ताकु मोर मास लेखी अबे जो दिन बढ़े सखी गो ताकु मोर दिन कही मई ताकु मोर दिन कही
सबको पिन देइथिले हेते पिन्ने हेले जलवायु मगे न जे बाबू जो दिन बड़े सखी तक मोल दिन रखी जे केन मास्टर बोलला केन दिनटा बड़ला बुझी पारलो हेंता नै से आगो जे गोटे कथा रे भाबो 3 वर्ष गोटे अधी वर्षटे वर्षी सही जगह रे केते वर्षी घरे दंडे लिते निमिषे एही परिमल मासटी पण आज राधापुर निजे भगवान हाँ आगो जाओ दिन पढ़े सखी गो ताकु मोल दिन कही मैं ताकु मोल दिन कही मोल दिन आसी छई सिनार चंदो बदना बारो मास कहरी अछु मनार चंदो बदना से बाबू जन मालूम दियो जेते जल्दी पला गया बोलो किते मत दियो नहीं गो सब दिया तो मोटा रखो स्टॉक नहीं करी ए मां हटा से देमो बोलो किछि नहीं हमो से खरपा हला तुझे दियो किछि नहीं न खुरी खुरा करी किछि नहीं न ए किरपी बाबू तर खापी हमरा दियो का है किछि नहीं न मोर माई घर एते सती बा कुछ नहीं ना बोलू हां का है का कलो अजय अच्छा भगवा अरे का सब जुगी करो आगा तू मैंने सब ले माले दे दियो जाकर जब आबो हां कहले किछि नहीं ना खुश है करे अच्छा कथा काना तोमा जन जतो कानी से मारपुरा खोपी ले जा हां हरा मार मुआर जेमो खुश है करे तने गुटे लछठा बागा बोलु छी एते तर से चुमा भलिया लटकी जाउ छथि माने हैं हां तले नहीं जानो तुम्हें पहले तो कसरी नोनी हैं का बोल कर कहसन काय बोलो छी कोइल मोहबी बसी दलाली मोडाले राजा हंस ताली चाली की तारी बो चोटिया की बाउत के हैं कोइरे नोनी चोटिया तो घरर कुड़िया तो ले घर के बनै थीसी फुल कर उड़ी आसी आर देखबू तो उसना धान जदी सुकुथिले से ना दुई दुईटा खाई कर कांता करथिसी तो काय थिले के फुदुक लागला राजहंस चाली देखला नहीं चाली जानला लास्ट के काय कला फुदुक लागला हेंता ही पिला डेगवा लगी जाओ का हला लास्ट बाबू मुझे तो सोचते समझ नहीं चलना यार नहीं पाना खोले जैसे का हला आना आमे खाना बोले मोर माई घरे जे बाबू अल्प कुंभा जने करे चमत्कार अल्प विद्या थिबारे कोन मंत्र प्रकार जे बाबू कुंभ माने हला गुटे माछिया माथा रे जदि अथा पान थिले कांता हो छसी आ पोतन हेबर थिला हेतिले आमे नहीं सेपरी हंदा नहीं काना कहलु छसी अच्छा आमे काना मागलु तुमके काना मागलु? काना दियो भइला के काना जबरदस्त के हां कहला दे देखो रे आमर घर के आसी के तुम निजर मामू हां के ने ना आमर के भजाने न की के सुनो ई घर से तबे नहीं बना लेगा हां हम असली पत्थर पैसे नहीं मन सब टाकी से घर का तुमको लाज नहीं लगाबा खेती लगी कस काठी ना हाथ ए दे तो आगे थिला जेंटा की 2007-8 नवम श्रेणी रो एमआई माने साहित्य बहिरे लेखा थिला काना थिला जानि छ हां बरजी बरस दई मानस बरजी
আজি বরসে অমেথ গ্রাস দেহ মন্দ কিনি রজ লগাই গ্রাম সুকরি কি হইব গাই আহ অধিকা কথা নেই কহেন আর সে ঘুষরি ভলিয়া নেই হো আচ্ছা হেলা କହିବାକୁ କିଆ ଡରିବାର କହି ପଛେ ମନ যে বাবু গোটে কথা সেটা বি সৎ কথা নির্গুণ পুরুষ গুণ ন চিহ্নই কাঠ ন চিহ্নে কুরারি কিন্তু মামু ঘর গোটে কথা মামু ঘর বলি আইসু আমি মামু মাই ঘরকে বি আইসু যে গোটে কথা রে বাবু কিন্তু কেন আসলে যাহা বি চিনা হো ওজনা হো যাহা বি হেলা সে ঘরকে ডাকি আনছ ଭାଇ ମାନେ ଟିକେ ନାହିଁ ନ এতিলে কসর পয়ে হ্যাঁ ও চিনার মামন কে উলগন নেই বলি করি তোকে তো চিনবার নেই আমি কেতে করে জানমু যে তোমকে আমার ঘরকে ডাকি আনমু ଗୋଟେ କଥାକୁ ମାନ হেতি লাগি কাঁ বলি করে কইছ এ ননি আগ অতি যত্ন করি গধকু মরিলা সাকিও সসরি হইব পাউঁশ গছরে মড়লে পিলে সে কি চন্দন দুঃখ হইব উঠব হে হ্যাঁ কহিবটি গোপী নাথ বড় পল্লবর কনিষ্ঠ মুদ্রিকা কঙ্কণ ধইলা ভুজকু হ্যাঁ উঠব হে কহিবটি গোপী ছুয়ার নিমন্তে আরো আনিলি আরো গিলিলা ছুয়াকু হ্যাঁ হরি হে গুহারি কইবি কাহাকু তোর পল্লবর কনিষ্ঠ মুদ্রিকা কঙ্কণ থইলা ভুজকু হরি হে গুহারি করিবি কাহাকু কাଣା কইতিলি ছুয়ার নিমন্তে আহার আনিলি আহার গিলিলা ছুয়াকু হ্যাঁ হরি হে গুহারি করিবি কাহাকু জানিছ এটা কাଣା যে আরে হ্যাঁ আচ্ছা। যেতেবেলে সেই ছাঁচুড়িটা কাଣା করেছে তাঙ্কর ছুয়া দুইটাকে রখি দিয়েছে আর আহার নিমন্তে সে ভুলি যাইছে তো সে কাଣା হইছে গোটে নাগসর্প সে বি কেতে দিন নে ভুকে আছে পেটিকে লেহেটে দিয়েছে হ্যাঁ আর সে পড়িছে ই সময়ে কাଣା হইছে ছাঁচুড়িটা সে চিল সে আসি করে কাଣା করিছে এটা আহার বলি করি নাগসর্পকে নেই করি তার গুড়া ঠানে রখি দিয়েছে তার ঘরে রখি দিয়েছে মোর ছুয়া মানে খাইবে বলি ই সময়ে কাଣା হইছে হ্যাঁ। সেই সর্পটা সে চিলর পক্ষীর তার ছুয়াকে খাই দিয়েছে আর বলমান হেই করছে যেতেবেলে ছাঁচড়িটা আসি গলা দেখি দেলা যে হে প্রভু ছুয়ার নিমন্তে আহার আনিলি আহার গিলিলা ছুয়াকু হরি হে গুহারি করিবি কাহা কর পল্লবর কনিষ্ঠ মুদ্রিকা কঙ্কণ থইলা ভুজকু হরি হে গুহারি করিবি কাহাকু সেন্তা যদি মোর ভজা হেইথিত বইলে এতে রাতি কাহি হেইথিত কা হেলা যদি তো মোর ভঞ্জা হ্যাঁ আসি করে নেহেলা কথা মানে কাহে হেলা যে কহুছ আচ্ছা কারে খরাপ কথা কয় না ଆଗ ଆମେ ତତେ କାଁ ପିଟା ମରା କରୁନୁ କି ଲଗା ବଜା କରୁଛୁ ରାତି ଟାଇମ୍ ଟେବୁଲ ନାଇଁ ନ ହେ ଆସମା ଟାଇମ୍ ଟେବୁଲ হ্যাঁ আর কানা কହୁଥିଲେ যে কহ বাবু ଧପଡ଼ା ଧପଡ଼ ଛନ୍ ଯେ যে প্রকৃতির মোর মাই ঘরে কিছু না দিও ପୂଜା ସୁଜା କରେ ବୁହା পূজা সোজা করবি ওটা পচরামে ଯେ ଗୋଟେ କଥା হ্যাঁ ତୋର ମାଇର ସାଙ୍ଗେ ଥିଲା হ্যাঁ ଆରେ ତୋର ମାହାଜି ସାଙ୍ଗେ ମୁଇଁ ହଁ ମାଇସି যে বাবু ମୁଇଁ ତ ମାହାଜି তাহলে মোর মাই ঘরে বিলকুল পুরা সতী টাকা ତୋର ମୋର ଚାଲମା পুরা সতী যে তো তুই সতী হেলি কি অসতী হেলি কি দুজানি হেলি কি যাহা বি হেলি তুই করে লবলবিয়া টাকা ভর দে সেটা তোমার কাছে আরে আচ্ছা তেরা কথা বদলালো না ছাত ফাটি যাইছি ন মা ঠিক লাজ লাগবার কথা কার খো ই লা শরম তে আমার গুন্নু আরে সব চিনি
ବାହାରେ ମାନବ କି ଗରେ ଚାରଟା ଜଣ ଥିଆ ଅଛ ତାହାକୁ ଦେଇ ଦେଇଛୁ ହଁ ଆଚ୍ଛା ଠିକ ଅଛି କାଣା କହୁଥିଲେ ଯେ କହତ ହଁ ତାହେଲେ ତୁମେ ପ୍ରକୃତରେ ସତୀ ହଁ ବାବୁ ନାଇଁ ମୋର ମାଇ ଘର ସତୀ କାତେନା ଏଟା ନେଇ ଲେଖିଛ ଲେଖାଇছে ତ ସବୁ ହେ ଦେବି ଏଟା ଲେଖାଇছে ସବୁ ଲେଖା ହେଇଛି ସବୁ ଆଡେ ଲେଖାଇছে ଆଗ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବଳନ୍ତି ଶୁଣ ଆଗ ମାଇ କହିବୁ ମତେ ବୁଝାଇ ଆଗ ଯେତେବେଳେ ଗୁପେ ତୁମେ ଗো କୁମ୍ଭ ଧରି କରି ଯାଇଥିଲ ପାଣି ଆଣି ଗো ସଜନି ଏ କଥା କହ ବୁଝାଇ से जोर सेतबेल मोर माई गोटे कुंभ धर करी पानी आई जाइथिले सेटा सत्य की असत्य हो बोली करी जेतेले से कथा मोर माई घरे टी बुझे करी पढ़ी दन मस्ती आर फुल बात खाली किछि नहीं हमार घर हां हां हेती लागी तो कहसन गो मां हैं जे होए गो आमर घर के आसी करे आमको देख केनता कथा माने पचरो हैं आना हट पचरा ना जतबे के से कुंभर 108टा थिला जैसे कोना ना काले पानी नहीं गोली और गुटे कोना ना का कर पानी गोली थिला इटा भी मोर माइटे कहबे नहीं केते पले मने पळता हां नहीं जानबार बोल कर कहो बच्चो अच्छा कोई दिवर मान को आमे जाउ छु हमर घर के आमे जाउ छु सुई हां हां अजय बाबू ठीक है सास काना कहले आमे नहीं जानबे सेति ले करछन रे बाबू मूर्ख रे घरे पेदर विचार अंधकी देखे दर्पण कुकुर कन्या यज्ञ की मिलिबा काक के शरण राम बा तमे हमके काना कहितरी हेते बेला घुसरी अच्छा आमे हेति लाइरे बाबू तू मूर्ख लागे तू हरिवंश रामायण गोबलीला महाभारत सब जहां भी कहि से काना जाने किछ नहीं जाने अंधकी देखे दर्पण तू कोना गोटे के नेबु डेलसिक टेबुल रे ठिया करबू अरे एनार कोना तू केता दिसुजु बोले का तो तुमर हे भावना इसके छाड़ी दियो लक्ष्य तारा कोन हेले तो हां सेति की दिसिबो चंद्रमा प्राय लाखेटा तारा उदय हेले चंद्र रे आलोक नहीं देखे पार नहीं सबसे छोटा मन दिसुए से पड़ी पट्टा हला हेली भी दिवे तुम्हें भी सते है देख तो तुम्हें भी सतर कुष्ठ बोली के नहीं भागो नहीं नहीं मुई भी बड़बलिया बोलो आर कहो नहीं नहीं ना पति हे कथा हेले तुमर किछि नै न गति हां हेला भी नेला ऊंचा अच्छा ऊंचा हेले का करबो हां सब तो बुद्धि खचड़ू नहीं नहीं सब बुद्धि खचड़ू तुम्हें तो दुर्गुणिया का गो आना का दुर्गुणिया के कहता रे पूरा सीधा सब तुम्हें दुर्गुणिया का बिल्कुल नहीं हमर मां बाबा शिव मंदिर चढ़े दी छ हम ताले से आगो दिने श्री कृष्ण को हेला न बजरो सुना घे श्याम गोर मोह साथी कोने छाड़े नहीं सोते जन्म के मोनो जोर से जो जानी कृष्ण सोई छतिया राधा के समस्त असती दुचारिनी झाझार पत्रा बोली कर कहछो जेते राधार कोन रे कथाटा बाजी गला राधा के मन दुख हो गला ई समय रे बोले ठीक अछि कृष्ण के राणा के ने देखानो बोले आ राधा काना करछ नै जिबा
ई समय रे काहे जे कृष्ण जेते बेला जानी पारले हाय आज तो मोर राधा माई जमुना के नहीं आसले नहीं आसले कोदम कले गस्तले तो हमें भेट नहीं पारले नहीं हे पारला बेले नहीं नहीं किछि गुटे अपवाद पाइथिबी पाइथि बोले यार काना करिछन कृष्ण काहे करे राधा से केना कर भेट हेमी बोली कर काना करिछन काहे करे मनो जोर होछ जोर आनो हैं तो ए नोनी तो जेते बेले जोर आनो छे आगो जसोदा कानंती बापो बापो बोली किए कोते ओरा तो जन्म बाहनी तू करे बापो उड़ी जादू जी मोर भेला मोर गेला उड़ी जादू जी मोर भेला तो काना करिछन काहे करे जेते बेले कृष्ण नहीं उठबा हाय যশোদা বলি আরে যেতেবেলে রামচড়ে ডাকছি সে সময় মোর পু উঠছি আর কইছি মা কো ক্ষীর দে খাইমি আর গায়দা মোর চলে যাবি বলছি আজ কেতা মোর পনে উঠবার মই টিকে দেখি যায় বলি যেতেবেলে আসিছন সুদামা সুবল বারদারে যোগী বসছন সখা সখা বলি টাট পিটি পিটি ডাকছন কৃষ্ণ নাই জনে কে যদি জোর আনলে কেতা পেবা সঞ্জানি চু জনে জনে हाय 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 महा हाय बुआ हैं एता करू दिस तो इस एता अवस्था रे जेते बेले अछ तो ई समय जोसना आसली आर देखि दउछ कोबाट के भांगी देकर भीतर के जेते बेले पसी गले देखि दउछ जे कृष्ण कर दी ताती उठुचे ए पो केने चमकी रुगे के पिटला के का बोला के उठ मोर सुना मोर गेला बोले कर कृष्ण के जेते बेले जोसदा उठुछ हाय ई समय काना हैची काहे होचे आगो যশোদা কানন্তি বাপো বাপো বলি কিয়ে তোতে কান করা তো জন্ম কানন্তি তু বলে বাপো পুরি দেবুচি মোর বেলা তোর গেলা রে পুরি দারুচি মোর বেলা तो काना करिछ काहे करे कांदी कांदी जेते बेला उठोचन कृष्ण के नहीं उठोबा ई समय काना कोले आता गाय खुल के पले आसले काके कहसी एटा का बोली कर जेते बेले गाय खुल के पले आसले कृष्ण काना करिछन आगो माया करी कृष्ण बोगी तो बोगी नो नांदे नांदे फूल चंती যশোদা ও তুনো কে কহিব পুনো মজকু পাহাতে কোতে আসো জয় পড়িছি মোর পিতবাস যেতে বেলে কৃষ্ণ বৈদ্য রূপ ধারণ করিছন মায়া কৃষ্ণ পলঙ্কটে অছন আর অশ্লী কৃষ্ণ বৈদ্য রূপ ধারণ করি করি এন্তা গায় খুলরে যাউছ যেতে বেলে যশোদা দেখা পাইলে এ মা র র র র র এ বৈদ্য বুড়া টিকে রহ যেতে বেলে লেহটি দেখলে কাহেলা মা মোর পকে নদিন হেলা ন জরাণুছে যেতে উস কষা কলে নেই লয়বা তুমি কিছু খড়ি পাঞ্জি দেখি জানিছ বলে টিকে আসো বাবা দেখি দিও বে আগো আসিণ বৈদ দেখিলে কে খড়ি এক মরণ জীব সহে সাগো চিত্র জীব জিউ কুম্ভে সে কুম্ভে নীর আনি মোর দোষদে সে কুম্ভে নীর আনি সাতটা রন্ধ্র থিবা अच्छा अच्छा
উপর ঠাকুর রঙের 108টা হইতিবা হ্যাঁ সে মাঠা ধরি করি যে কোনসি সখী যদি যমুনা কে যাবে যমুনারে পানি বুড়াবে হ্যাঁ আর আনি করি সে মাঠিয়ার পানিটা যদি তোমার পোর দেহ উপরে ছেঁচে দেবে হ্যাঁ বলে তোমার পো বঁচবা না হলে নাই বঁচেবে নালা মরি যাও যশোদাকে মহান মুশকিল হয়ে গেল হ্যাঁ হ্যাঁ অসুবিধারে পড়ি গলি কাଣା কলে? চিন্তা করুছ তারপরে কাଣା করিছ এতে করিণ বলি দো কেন গেলে রাধা মাধব এ নিজর ভগবন্তী সে বেগো কাଣା কলে? বৈদ বুড়া কহিদেলে আর যেই করি সে পলং খটে অরিজিনাল কৃষ্ণ হই করি সেই জায়গায় আছে আচ্ছা আচ্ছা হ্যাঁ এই সময় যশোদা কানা গলে কাଣା কলে? আগে আসুনি না যশোদা পাঠকুটা দিলে সর্বভক্তিদারে। সখী মধুর নারী রাধিকা যেତେବେଳେ ଯଶୋଦା ଯେତେ ସଖୀ ଥିଲେ ଗୋପୁରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଡାକିଲେ হ্যাঁ ହେଲେ ରାଧା ନେଇ ଆଇବା କାହା କରେ? ଥିଲେ କି ରାଧା ନେଇ ଆଇବା ହଁ। ରାଧା ବୋଲୁଛ ମତେ ତ ସମସ୍ତେ ଅସତୀ ବିଚାରିଣୀ ଝାଝାର ପତ୍ରା ବୋଲି କରି କହୁଛନ୍ କୃଷ୍ଣ ସାଙ୍ଗେ କାଁ ପାଲା ଲଗେଇଛେ ଯେ ମା আচ্ছা আচ্ছা ଯେନେ ଦେଖିଲେ ଖାଲି ରାଧା କୃଷ୍ଣ ବୋଲି କରି କହୁଛନ୍ হ্যাঁ ছাড় কৃষ্ণଙ୍କର বଂশী ସ୍ୱର ଟିକେ ମୁଁ ଭୁଲି ନେଇ ପାରବାର ଲାଗି ବୋଲି କରି ମତେ ଏଡେ ବଡ ନିନ୍ଦା ଅପବାଦ ଦଉଛନ୍ ଆର ମୁଇଁ କାଁ ହେଲା ଯେ ଯିମି ତାଙ୍କ ସାଙ୍ଗେ કે ତାଙ୍କ ଠାନକେ କାଁ ହେଲା ଯେ ଯିମି ବୋଲେ ରାଧା ନେଇ ଆସିବା ଇ ସମୟରେ କାଣା ହେଇଛି ଆଗ ମାମୁ ଆଗ ଥିକି ବୃଥା ତ ସଦା ସବୁ କହି ଗଲେ হ্যাঁ কাকা কুম্ভ ঘেনি রাধা যমুনা গলে আচ্ছা সখী মানে গোপাল সখী মানে নীলন আনুলে কাহি জনে দে নীলন আনুলে কাহি জনে দে সখী মানে বসনা সখী মানে যেতেবেলে সখী মানে স্নান করি গলি কই গো গোটে রঙর যদি থিবা বলে তো পানি গলি যাচ্ছে সবু 108টা ঠাকুর রঙর সাথে 108টা আছে আর পানি রহবা গে नहीं আসবে আগো ইহা দেখি যশোদা যে হইলে তা টোকা পাখকুটা তীর দেলে আসল রাধিকা যে আসে ধীর মুসে আসে ধীর যশোদা কহতি এগি রোজ আচ্ছা যশোদা কহতি এগি রোমা আসে ধীর মুসে আসে ধীর সময় কাহিনী ছিলেন যেতেবেলে সব সখী সরি গলে হেলে রাধা কালী অছ রাধাকে ডাকছি বলে যশোদা যেতেবেলে রাধাকে ডাকিছ রাধা আসলে
আর তারপরে কহিলে মা কাহে না যে ডাকলো হ্যাঁ তীব্রতন্ত্রা যেতেবেলে সবু কহি গলে আচ্ছা আচ্ছা রাধা কানা গলে কানা গলে? আগে কুম্ভ ধরি করি গলে স্নান কলে হ্যাঁ। আর কুম্ভরে প্যান বুড়ালা সময় রে আচ্ছা, আচ্ছা। হে প্রভু হ্যাঁ। তুমি হি মোর সাহা বর্ষা তুমি মোর ডাকি যে সবু প্রভু হ্যাঁ। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে আচ্ছা, আচ্ছা। কৃষ্ণ মন্ত্র উচ্চারণ করি করি যেতেবেলে কুম্ভরে প্যান বুড়ি করাউছ হ্যাঁ আগে কুম্ভরে মুনির ফেরি আসে ধীর ধীর একরত্রে বহু পায়ে ধীর ধর ধর আচ্ছা পটারতি মুসনা পটারতি হ্যাঁ কিহলা বলিল তো সবন্তি আচ্ছা পটারতি মুসনা পটারতি তো কানা হইছে হ্যাঁ যশোদা পত্রালে মা হ্যাঁ হ্যাঁ রাধা ই শহে সাতটা রঙরে প্যান নি গলা ওই, ই গুটে রঙরে কেন প্যান গলা বই হ্যাঁ হ্যাঁ তো রাধা কাই বলি করে কইলে কায় বলে রাধিকা বন্দি বাল্য অবস্থারে হ্যাঁ হ্যাঁ বাছুরি পাছুরি আনিবা বেলে হ্যাঁ সেই বাছুরিটি পরিশ্রা কলা আচ্ছা। সেই পরিশ্রাম ভাবে পড়িলা গো তেণু কলঙ্ক রহিলা অবিশ্বাস ধীরে শম্ভু মঙ্গলায় আচ্ছা আচ্ছা প্রমাণ তুমি রহিলা নন্দ বলা মনুষ্য যেতেবেলে বৃষভানু রজা ঘরে পালিত ঝিই করই দিলি হ্যাঁ বৃষভানু রজা গায়ে দামুর যেতেবেলে জঙ্গলকে চরি ଯିବା ଲାଗି ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲି হ্যাঁ হ্যাঁ মার পଛে পଛে বাছুরি ଛୁଆବି ଯାଉଛି আচ্ছা ବୃଷଭାନୁ ରାଜା ବୋଲେ ଏ ମା ରାଧା ହଁ ଯାହା ଛୁଆକେ ଫେରି ଆଣିବୁ ଜାଗ ଝିଅ ହଁ ଯଦି ଯାଉଛେ ତାର ମାର ପଛେ ଗୋଡେଇ ନେଇ ପାରେ ବାଟେ ରହିଯିବା ମରିଯିବା ଝିଅ ଯା ଫେରି ଆଣିବୁ ଯାବେ ଯେତେବେଲେ କହିଛନ୍ ହଁ। ସେ ବାଛୁରି ଛୁଆକେ ଧରିକି ରାଉଛି হ্যাঁ ଯେତେବେଲେ ଆଣିକି ରାଉଛେ କେନ୍ତା କରି କରି ଆଣିକି ରାଉଛେ কেতা করে କେନ୍ତା କରି ଆଣିବାର କଥା କହ ତ তাহাকে ହଁ বুই করি বই করে আনিছে আচ্ছা আচ্ছা যেতেবেলে মামুକୁ ସେ ପାଇ କଲା ଭଳିଆ କରି କରି ଯେତେବେଲେ ଆଣୁଛେ হ্যাঁ হ্যাঁ ଇ ସମୟରେ କାଣା ହେଇଛି କାଣା? ପରିଶ୍ରା ଯେତେବେଳେ କରିଦେଲା ମୋର ଦେହ ଯାକ ସବୁଆଡେ ଲାଗିଗଲା ସେଥିଲାଗି ବୋଲି କରି ମାଇ ଛୁଆ ଯଦି ହେଇଥିଲା ବୋଲେ ଅଲଗା କଥା ସେ ତ ଛଣ ଛୁଆ ନା ସେଥିଲାଗି ବୋଲି କରି ସେ ଗୋଟେ କଲଙ୍କ ଲାଗି ବୋଲି କରି ଗୋଟେ ରନ୍ଧ୍ରରେ ପାଇନ ଗଲା আচ্ছা আচ্ছা ଆଗ ରାଧିକା ବନ୍ତି ବ୍ରଜମୋହନ ରାଧିକା ବନ୍ତି ବ୍ରଜମୋହନ ହରିବଂଶରେ ଯେ ଅଛି ପ୍ରମାଣ হ্যাঁ হ্যাঁ ଅଛି ଆବର ଶମ୍ଭୁ ମଙ୍ଗଳାରେ ଆଗ କହଇ ସୁରେଶ ଚିହ୍ନ আর এথির অধিক জানিছিলে কানু সভারে দেব প্রমাণ গমোহন সভারে দেব প্রমাণ হেলা কে গো বাবু হ্যাঁ হ্যাঁ ইহাতে তাহলে মনকে গলা আগ শুনি রাধিকা যে হইলে মৌন আজি মদন হারতে নর নর রাগে তোমাক চুমাইলে রাতে চিঠিরা চিরনি গুণ সহিত সব ভিতর উঠরা উঠরাই বলিবেনি ভয় তলি নারায়ণ আহা যাই